जय धर्म। हमारे कुँड़ुख़ भाइयों, सभी को मेरे तरफ से जय सरना, जय धर्म। आज हमारे उराँव भाई कुछ समझ रहे हैं, कुछ नहीं समझ रहे हैं, तो उनको समझना है। इन्ना नमा गे समझना रई, काहे कि नमा गे बहुत ख़ोख़ा मंजका रअदत। एरा एरा जिया चींख़ा लगी कुँड़ुख़ भइयोरिन। दसा एरर की लग्गा लगी कि नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा इकला परदो हरो, इकला परदो। नमा गे एकजुट मना, शांतिपूर्वक काम नना। इन्ना इन्द्रिम भी त्योहार बरई बिना अरखी झरा गे मल मनी। तो अरखी झरान बिल्कुल कंट्रोल नना। ईरकन अक्कुन करम नू, जितिया नू, जतरा नू, मतलब बिना ओंडका ही मल नलनर। इदिन नमा गे सोचना रई, बुझुरना रई। बिना ओंडका गही त्योहार मा मनो केन्देर मन। नमा गे इदिन कंट्रोल नन्ना रई। इदिन नम्है ख़द्द ख़र्रर मइय्याँ असर पड़रई। इन्ना नाम ओनालदत। तो एरर की बरके नम्है पूर्वजर अरखी ओनालियर और गीत गोविंद करम नलालियर, जतरा नला लगियर, बअर की बआलनर। तो अदिन नमा गे धीरे धीरे हटबअना चाही। बिना ओंडका गही अखड़ा नू मा अरगोर, चाली नू मा बेचोर। तो इदिन थोड़ा कंट्रोल नना हरो कुँड़ुख़त। धर्म करम नना, चाला नू बरा, सुख शांति ख़क्खरई। चालन बिल्कुल अम्बा अम्बा। नीम इदिन हर बिफे के बरना की कोशिश नना। और एंग्है सर्विस मैन आलारिन एन बअना चाहोन कि सर्विस नू रहते हुए भी नीम धर्मेसिन गोहरारआ, अनादि की प्रार्थना नना, हे चाला आयो, एकसानु रअदम एमन सुख शांति उइया बअर की नीम गोहरार के। नीम पद्दन ती इन्ना बहरी एड़पा पुट्ठी कमआलदर, कमचकर, असन भी कुछ धर्म करम नना, अबड़ा ती आसपास नू चाला टोंका रई, अइय्या कालर की सेवा नना, कुछ मदद नना। आज सरना टोंकन मा बंचकी रई तो अइय्या कुछ कमना की कोशिश नना। और हर बिफे के निमा गे चाला काना चाही। ओन्टी पाम्मे चिआ, अछर चिआ, पूँप चिआ, इतना शांति रओ नम्है कुँड़ुख़ समाज। ख़द्द ख़र्रर एरोर, हाँ, एम्है पूर्वजर ननालियर बअर की। तो ई सबन ध्यान चिअना रई नमा गे। मेन चीज नमा गे जे गार्जियन मन्दत, आ गार्जियन गे बहुत जरूरी ध्यान चिअना रई। नाम अगर लोटपोट मनो तो आर भी लोटपोट मनोर, तो अन्ने मल्ला मन्ना। और एंग्है विचार करू लग्गी और लग्गा लग्गी और ओहे मतलब रई कि नमा गे साल नू, चाहे महीना नू, चाहे सप्ताह नू पैसा उइना की कोशिश नना। 10 रुपया या 20 रुपया, 50, 100, 500, जो भी निम्है विचार रई, आर पद्दा खेपा नू मीटिंग ननर की उइया, ईद नमा गे भविष्य नू काम चिओ। नाम अक्कुन सोचदत कि नाम उइयोत नेका काम चिओ, लेकिन अगला पीढ़ी ख़द्द ख़र्रर गे रास्ता खुलरई काली। तो इदिन सोचआ हरो। इन्ना सिरासिता आलर कालनर बड़ा दौले लग्गी। सिरासिता केरकन ती नन्ना जैतर एरा एकसन भाड़ा लगाए के जम्मू कानर, वैष्णो माता देवी एरा, गोल्डन टेम्पल एरा, एकसन कामाख्या मंदिर एरा कानर, भाड़ा लगा लगा के। नाम इसन हेद्दे चाला टोंका पोलदत काला। इसन सिरासिता हेद्दे रई असन पोलदत काला। तो ईद नमा गे सोचना रई। नमा गे ई सब स्थल, सिरासिता स्थल, धर्म स्थल, सरना स्थल काना चाही। नमा गे इतना सुंदर लग्गो। तो ज्यादा तो एन हूँ मा बओन, कुँड़ुख़ समाज नमा गे सिखरना रई, अच्छा समाज नम्है रई कुँड़ुख़ समाज। इतना दौले लग्गी कि एन्देर बओय। डंडी पाड़नर होले भी कितना सुंदर लग्गी। तो नमा गे सरना धरम नू रअना रई और सरना ख़ोंड़हा नू कुन्दुरकत तो सरना धरमन याद ननोत। कुँड़ुख़ समाज एकदम बहुत दौले रई। ओन्टा डंडी रई, बरा बरा कुँड़ुख़र चाला टोंका बरा। ई असानुम नम्है धरम रई हरो। मिली जुली धरमन ननोत हरो। छोटे कोहा आयो बाबार होरमर दिम चाला नू बरा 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 हरो। तो इन्ने लेखे डंडी पाड़ना रई रागे नू और एकजुट मनर की रअना रई। जय धर्मे, जय सरना, जय चाला। इन्ना नमा गे जितना भी आगे बरऊ आलर बआलनर आर की कत्थन मेना तर्क वितर्क ननर की चलरआ, सही बआलदस झूठ बआलदस और सही नीकिम भी बअनर, गलत मा बअनर, होरमर सहीम बअनर। जय धर्मे।